क़ौमी फास्ट बॉलर मोहम्मद आमिर इंटरनेशनल क्रिकेट तां रिटायरमेंट जो ऐलान करे छॾियो आहे। पाकिस्तान लाइ टिनी फॉर्मेट्स में खेॾण एज़ाज़ जी ॻाल्हि आहे। मोहम्मद आमिर जो चवणु आहे मोहम्मद आमिर 36 टेस्ट, 61 वन-डे ऐं 62 T20 मैचिस में पाकिस्तान जी नुमाइंदगी कई। PCB पारां मोहम्मद आमिर लाइ नेक ख़्वाहिशुनि जो इज़हार कयो वियो आहे। हिकु ॿीहर तव्हांखे आगाह कयूं पिया। अहम ख़बर आहे क़ौमी फास्ट बॉलर मोहम्मद आमिर इंटरनेशनल क्रिकेट तां रिटायरमेंट जो ऐलान करे छॾियो आहे। पाकिस्तान लाइ टिनी फॉर्मेट्स में खेॾण एज़ाज़ जी ॻाल्हि आहे। मोहम्मद आमिर जो चवणु आहे मोहम्मद आमिर 36 टेस्ट, 61 वन-डे ऐं 62 T20 मैचिस में पाकिस्तान जी नुमाइंदगी कई। PCB पारां मोहम्मद आमिर लाइ नेक ख़्वाहिशुनि जो इज़हार कयो वियो आहे। NRC न्यूज़ ताईं ख़ासि ख़बरूं। वधीक ख़बरुनि लाइ विज़िट कंदासीं वेबसाइट आवाज़ TV.tv ॾिसंदा रहो आवाज़ न्यूज़।